લોકસભાની ચૂંટણીની જાહેરાતની સાથે જ રાજકીય ગતિવિધિઓ તેજ બની ગઈ છે ત્યારે આંતરરાષ્ટ્રીય હિન્દુ પરિષદના અધ્યક્ષ ડોક્ટર પ્રવીણ તોગડિયા ભરૂચની મુલાકાતે પધાર્યા હતા તેઓએ સંગઠનના હોદ્દેદારો સાથે મુલાકાત કરી હતી આ પ્રસંગે ડોક્ટર પ્રવિણ તોગડિયાએ પત્રકારો સાથેની વાતચીતમાં તેઓના સોશિયલ મીડિયા એકાઉન્ટ બ્લોક થવા અંગે નિવેદન આપ્યું હતું તેઓએ જણાવ્યું હતું કે દેશમાં જેહાદીઓના એકાઉન્ટ ચાલુ છે પરંતુ તેમનું એકાઉન્ટ બંધ કરી દેવામાં આવ્યું છે ત્યારે આ મામલે સરકાર દ્વારા તપાસ થવી જોઈએ जब व्हाट्सएप फेसबुक इंस्टाग्राम नहीं था तब भी हमने राम मंदिर आंदोलन उठाकर मंदिर बनाने तक ले गए थे फिर भी यह सोशल मीडिया का मानव कल्याण के लिए उपयोग है ही तो हम तो अपना काम आगे बढ़ाते जाएंगे पर मेरे सोशल मीडिया ब्लॉक करने से लाखों लोगों को मुफ्त में प्राइवेट की डॉक्टर देना ब्लड प्रेशर शुगर की जांच करना रोग मुक्त करना गरीबों को अनाज देना और 24 घंटे की हेल्पलाइन चलाना यह काम बाधित हुआ है मैं बहुत दुखी हूं कि भारत जैसे लोकतांत्रिक देश में मानव कल्याण का काम करने वाले सोशल मीडिया कैसे ब्लॉक हो जाती है और यहां ओवेसी का तो सोशल मीडिया चल रहा है जिहादियों के सोशल मीडिया चल रहे हैं कश्मीर में अलगाववादियों के भी चल रहे हैं और देश की जनता मतदान करे और देश के करोड़ों लोगों की सेवा करने वाले प्रवीण तोगड़िया के सभी सोशल मीडिया व्हाट्सएप फेसबुक और इंस्टाग्राम ब्लॉक करना ये सही में बहुत बड़ा दुख का विषय है मैं चाहता हूँ कि उनकी जांच हो

केस अब तक तो रजिस्टर्ड नहीं हुआ तो है तो करवा दिया है